चांदी के साइकिल मा सोना के सीट हे, बैठे हे गोरी आगू जोड़ी हमर फिट हे। साइकिल मा सोना के सीट हे, बैठे हे गोरी आगू जोड़ी हमर के साइकिल मा सोना के सीट हे, बैठे हे गोरी आगू जोड़ी हमर फिट हे। सुन ले दीवानी मोला। जय जोहार संगवारी मन, स्वागत हे आप मन के अपन चैनल छॉलीवुड जंक्शन मा। संगवारी मन, आज हमन बात करबोन 8 नवंबर के रिलीज हो चुके फिल्म लव दीवाना के बारे मा, जेकर स्टार कास्ट हे एक्शन स्टार दिलेश साहू, हीरोइन माया साहू, प्रगति राव, सुपर विलेन क्रांति दीक्षित, धर्मेंद्र चौबे, सीमा सिंह और भी कई बड़े एक्टर मन फिल्म मा काम करे हावे। अब बात करथन फिल्म के बारे में। फिल्म के कहानी आजकल के युवा वर्ग ला ध्यान रखते हुए बनाए गए हे, जो कि फिल्म के माध्यम से युवा वर्ग मन बर खास मैसेज देहे गए हे। फिल्म में रोमांस, एक्शन, कॉमेडी, इमोशन के भरपूर मात्रा में उपयोग किए गए हे। फिल्म के संगीत दे हे सुनील सोनी, जेकर सब गाना लाजवाब हे। फिल्म मा सब कलाकार मन जबरदस्त मेहनत करे हे, जो कि फिल्म मा नजर आथे। युवा निर्माता मोहित साहू हे, जेकर ये दूसर फिल्म होइस। निर्देशक प्रवीर दास के सुपर निर्देशन करे हे। फिल्म के कैमरामैन हे सिद्धार्थ सिंह, जो कि बॉलीवुड लेवल के सिनेमैटोग्राफी करे हे। फिल्म ह छत्तीसगढ़ के सभी सेंटर में सक्सेसफुल चलत हे और आगे और रिकॉर्ड बना सकत हे। तो जो भी संगवारी मन फिल्म लव दीवाना नहीं देखे होहू, वो मन जरूर जाके देखव अपन नजदीकी सिनेमा घर मा, और मोला यकीन हे कि आप मन ला भी फिल्म जरूर पसंद आही। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।